भगवान शिवजीको पूजा हुँदैछ काठमाडौँ पशुपतिनाथ मन्दिर प्राङ्गणमा। तपाईहरु पनि दर्शन गर्नुहोला भगवान पशुपतिनाथ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। आज 2081 साल फागुन गतेको शुभ बिहानीमा भगवान पशुपतिनाथको प्राङ्गणमा छौं हामी। भगवान पशुपतिनाथको बाहिरैबाट भए पनि हजुरहरु सबैले दर्शन गर्नुहोला, भगवान प्रति कृतज्ञता अर्पण गर्नुहोला। ओम वन्दे देवो महापतिं सरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पाण्डकभूषणं मृगधरं वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्कवन्दिनयनं वन्दे मुकुन्दाप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदां वन्दे शिवं शाङ्करम्। ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्ष्यमामृतात्। ओम मृत्युंजयाय नमः, महारुद्राय नमः, पशुपतिनाथाय नमो नमः। ओम नमः शंभवाय च मयोभवाय च नमः, शंकराय च महेश्वराय च नमः, शिवाय च शिवतराय च नमः। पार्वतीपतये हर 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 महादेव शंभो शंकर।